राज्यपाल रमेन डेका ह डोंगरगढ़ म बमलेश्वरी माता के मंदिर म देवी के करिन दर्शन, पूजा अर्चना करके राज्य के लोगन के सुख समृद्धि बर करिन प्रार्थना। राज्यपाल रमेन डेका ह आज डोंगरगढ़ पहुंच के मां बमलेश्वरी के पूजा अर्चना करिन। ये मौका में राज्यपाल ह मां बमलेश्वरी से प्रदेशवासी मन के खुशहाली, उन्नति अउ सुख समृद्धि बर प्रार्थना करिन। राज्यपाल के संग उनकर परिवार के दूसर सदस्य मन भी ये मौका में मौजूद रहिन। अपन प्रवास के दौरान राज्यपाल ह ज्योति कलश के दर्शन करिन अउ हवन कुंड के भी विशेष पूजा अर्चना करिन। राज्यपाल रमेन डेका ला कलेक्टर संजय अग्रवाल अउ पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह पर्यटन विभाग डहार ले प्रकाशित कॉफी टेबल बुक भेंट करिन, जेमा इहां के संस्कृति अउ इतिहास समेत पुरातत्व की विशेषता के झलक ला संकलित करे गे हे। ए मौका म मां बमलेश्वरी ट्रस्ट डहार के पदाधिकारी मन डहार, रिपीट, ए मौका म मां बमलेश्वरी ट्रस्ट के पदाधिकारी मन डहार ले राज्यपाल ला स्मृति चिन्ह भी भेंट करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।